एक खुशखबरी, खुश विचार देणो कतो आज पोरागडेन रामराव बापूरे आशीर्वादेती जो आपणेरो नेता, जो गोरमाटीरो नेता संजय भाऊ राठोड, ओरे संकल्पना विचारेती महाराष्ट्र शासनेरे जो आपणेन निर्णय, जो मदत निधीच निधी मळेच, कोटा मळेच, ओरो सवार 26 सप्टेंबर आयवाळे सवार आज 10 दाडेन ये नंगारा भवनेरो जो वास्तु मोटो भवन बणोच 200 करोड रुपयारो, ओरो उद्घाटन ई नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आपणे भारतेरो सवार 26 तारीखेन होता आरोच। तो आपण से साधू संत से पुन्हा देशेमैर गोरमाटी आपणे काशीन देशेरो राजा आरोच। तो आपण सेवेन होता आताणी आपण ते वो कार्यक्रमेरो वो इतिहासेमै सेती मोटो आपणेरो कार्यक्रम वेवाळोच। वो कार्यक्रमेमै आपण से हजर होत रेताणी वो कार्यक्रमेर शोभा बढाणो आणि आपण भी ओरो भाग्य, आपण ओरे भाग्यमय आपण रेणो। असो म्हणजे से ये तेलंगाणार ये संगारेड्डी नारायणखेड तालुका से गोरमाटीन सेन म ई संदेश देरो छु की आपण से 26 तारीखेर कार्यक्रम से आणो आणि आज जो ई महाकालेरो, ई महाप्रसादेरो से लाभ घेऊन जाय।